छेदवाली फाट के आ जाई, काहे टेंशन लेता हो? एगो प्रेमिका के दर्द भरी दास्तान बा जिगरा के हम लोग के बीच सुनावे जा रहा बानी। हमेशा कहल जाला कि तू हमरा के छोड़ के चल गेलू, तू बेवफा बाड़ू, तू बेवफा बाड़ू, बाकी रू लड़की के 75 गो मजबूरी रहेला। अच्छा हाँ वो हम गा के बतावे जा रहा बानी। बेवफा न बुझा हमके बाली मजबूर हो, जान बुझ के राहत नहीं खे तोहरा से दूर हो कि हम पे कोयले मार भर कड़ाई ए लभार जी कैसे हम भेंट करे ए लभार जी कैसे हम भेंट का कहतरी तो का कहतरी है भाई से लड़किया का कहतिया अरे की है हमर जान होवे आ उहे मोर परान हो साचो कहनी हम उनका के मनले हई आ हम तो भगवान हो। सुनो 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 कहतिया लड़किया कि मर्जी भले कुछऊ कला, मर्जी भले कुछऊ हो। ए सैया जी लड़किया प्यार कर ले बिया नैहर में और ओकर शादी के हुआ और से मोहन भैया से हो जाता। शादी नहीं खे भाई सुनो ना सुनो शादी जब मोहन भैया से हो जाता, मोहन भैया पहले से शादीशुदा बानी ना एगो और करावे के बाबू अब केगो तो सुनो कहतरी जब ससुरा जब कोहबर में पहुंचली है, कोहबर में सुहाग रात मनावे तो जानते लोग का कहतरी कि ए सैया जी हमारा के आज रात भर कुछऊ कली बाकी सवेरे हमारा के जाए दी, कहे से कि हमार दीवाना नैहर में रोता इंतजार करता। तो लड़किया कहतिया का कहतिया हो अरे की मर्जी भले कुछऊ कला, अरे मर्जी भले कुछऊ हो, अरे मर्जी भले कुछऊ कला सुहाग रात भर में
सैया आजो बता दीवाना नई हर में भैया हो बाबा है बाबा से कि मर्जी भाले कुछो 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 और मेहरवा जान तो का कहती यार अभी किससे जिया पयावेले तया चढ़ा के ओढ़ेले आदि की ओढ़ना पीछावना अपना अकिलात से बतोरे कहती मौगी अकी कतनो आदि तू पियाई हम कटोरा में कैसे कह दिया कि हम भोजपुरी में एगो मुर्गी ताल होला भैया होला नो कहल जाला कि घर में भुड़की आ कपार में चुरकी हमनी के ताल में एगो मुर्गी के बड़ा महत्व होला तो कैसे ओकरा के कहल जाला भैया हो हदी किससे जिया पयावेले त भैया पूरा क्रिकेट लीग एकदम लपेट दी है बढ़िया ले हदी किससे जिया पयावेले त चल रहा से जिया पयावेले त आजा के ओढ़े ओढ़ना बिछवना अपना लाते से बटोरे